मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। ओ, ओ, ओ। मेरे देशै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख। दोस्तो, मेरे देशै दे शलैपे दी अज्ज दी कड़ी च तुं'दा सभनें दा हिरखी स्वागत ऐ। तुस दिक्खा करदे ओ दैनिक स्टेट समाचार ते अ'ऊं ऐ प्रवीण शर्मा। दोस्तो, साढ़े चैनल दा प्रयास ऐ कि अस डुग्गर भूमि दी जेह्ड़ी बी कोई नग्गर, ग्रां, शैह्र ते उत्थूं दी खूबसूरती, उत्थूं दा शलैपा अस थुआढ़े तगर पजाने आं। हर हफ्तै इक नमें ग्रां जाइयै उत्थूं दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास सांझा करने आं। ते अज्ज दी कड़ी दे बिच अस आई पुज्जे आं रामनगर तसील दा अंतर्गत औने आह्ली घगोट पंचायत। ते घगोट पंचायत दा गै इक ग्रां ऐ लैह्ड़ी। अज्ज लैह्ड़ी ग्रां दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास थुआढ़े तगर पजाना ऐ। इत्थूं दे लोकें कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मना दियां गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ते आओ चलने आं ग्रां लैह्ड़ी। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं। दोस्तो, ग्राईं जीवन किन्ना मेहनतकश और कठिन जीवन ऐ। लोक सवेरै बडलै भ्यागा उट्ठियै ते अस दिक्खने खेतरें च कम्म धंधे लग्गी पौंदे न। इक किसान परिवार अस दिक्खा करने आं, अपने खेतरें च जेह्ड़ी कुक्कड़ियें दी बाड्ढी कीती दी ऐ, ओह् सारा जेह्ड़ा कुक्कड़ियें दा ढेर लाइयै इत्थै ओह् बैठे दे न, सुब्बे बटोआ करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। इं'दे मना दा बी जेह्ड़ा दर्द ऐ जां इं'दे मना दा जेह्ड़ा सकून ऐ, खास करियै खेतरें च कम्म धंधा करियै जिसलै फसल घर औंदी ऐ ते कि'यां चेहरे खिलदे न, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा मां, केह् नांऽ थुआढ़ा? पुष्पा देवी। मां, खेतरें च कम्म धंधा, बड्डे पैह्र उट्ठियै खेतरें जाना, बाड्ढियां बी करनियां, पैह्लें गोड्डियें दा गै बड़ा जिक्र होंदा हा, भई गोड्डियां बी करनियां, बाड्ढियां बी, घाऽ बी तालने, किन्नी मेह्नत करने पौंदी ऐ एह् जेह्ड़ी कुक्कड़ी दी फसल पैदा करने बास्तै? बड़ी मेह्नत होंदी, गोड्डी करो, हैल देओ, फ्ही राहो। पैह्लें ते आखदे भई बरेआला बाही बाही निं थकदा किसान। किन्ने बारी बाह्ने पौंदा, जोगै बांह्दे जां ट्रैक्टर बांह्दे ओ अज्ज? जोगै नै। जोगै कन्नै बांह्दे। द'ऊं त्रै दिन होई जाने। किन्ने म्हीने बाद च एह् फसल त्यार होंदी ऐ? एह् कोई होई जंदी होनी 4 म्हीने त्यार। 4 म्हीने त्यार होई जंदी। ते झड़ शैल होंदा ऐ? हां, शैल। किन्नी गै फसल जेह्ड़ी इस बारी तुहानू उम्मीद रक्खी दी ऐ भई थुआढ़े घर जेह्ड़ा दाने पुज्जने न कुक्कड़ियें दे? मेद इ'यै बी थोह्ड़ी थोह्ड़ी होंदी ऐ असें, किन्नी इन्नी थोह्ड़ी थोह्ड़ी बाड़ी ऐ। थोह्ड़ी थोह्ड़ी बाड़ी ऐ। हां। ते बेचदे बट्टदे बी जां घर गै खानी होंदी? ना, ना, बेचदे निं। बेचदे निं। ना। इक चीज होंदी भई जि'यां करसान ते खेतीबाड़ी करा दा बाह्र, पर जेह्ड़ियां नारां न ओह् बी बड़ा कम्म करदियां, जनानियें बी बड़ा कम्म धंधा करना, मतलब डंगर बच्छे दा बी करना, गोहा परोला बी करना, कन्नै आखदे भई दुद्ध धंदोआला जिसलै घर होऐ ते छाह् बी छोलने पौंदी। ओह् मेह्नतां तुस ते करा करदे, क्या नमीं पीढ़ी जेह्ड़ी नमियां लाड़ियां आवा दियां ओह् बी करदियां जेह्ड़े कम्म धंधा जां ओह् दूर हटदियां न पिच्छे? ना, ना, करी ओड़दियां ते। उ'आं दाड़े कन्नै? ना, ना, दाड़ा नेईं, आपूं गै करदियां। नेईं, अज्जकल दी आखदियां दाड़ा थोह्ड़ा होंदियां। नेईं, आखदियां पढ़े लिखे दियां, असें खेतर निं जाना। ना, ना, ओह् गल्ल नेईं। मैंह्दी आह्ले हत्थ खराब होई जंदे। ना, लग्गियां। अज्ज लाई दियां, मिगी लगदा तुसें दाड़े कन्नै आंदी दियां, मन मर्जी ते हैनी आई दियां न। ना, मन मर्जी गै तां गै आइयां इ'यां, मेरा थोह्ड़ियां कोई। असें अज्ज दाड़ा सुट्टना दाड़ा अज्जकल चलदियां कोई। असें बिंद कुंडा खड़केआ निं ते फिर बक्ख चु'ल्ला बालदियां। हां। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, गल्लां पराने बेल्ले दियां हां, जिसलै पराने बेल्ले च बजुर्ग इक बारी सिर्फ घरैखी बट्टियै दिखदे हे ते बंदे जेह्ड़े घरा दे माह्नू होंदे, ओह् दौड़ी पौंदे हे खेतरें गी। अज्ज उ'आं तरले पैह्ला मिन्नत जमाना करना। हा, सस्सू सौह्रै सामनै चप्पल बी दूर खोह्लदियां, अज्जकल खोह्लदियां दूर? और झुंड बी दोह्रा। अज्जकल बराबर कुर्सियै पर बौंह्दियां। बराबर कुर्सी पर बौंह्दी। उल्लै किश होंदा मनै गी? होना केह्, अज्जकल जमाना ऐसा। खोंदा निं किश। जमाना ऐसा। असें बी उ'ऐ हाल ऐ, कोई निं किश। कुसै गी केह् आखना, आपूं गै बतीरा ओह्का बनी गेदा हून। पर ओह् जेह्ड़ा आखदे न भई पैह्ले पूरा दिन कम्म धंधा करियै सस्सरी दे गोड्डे बी संझा लै चिक्कने पौंदे हे, अज्जकल आह्ली चिकदियां जां ठोलदियां? ओह् चिक्की बी छुड़दियां, ठोली बी छुड़दियां दमैं। डंडा हत्था च होऐ ते दाऽ लग्गै ते, आखदे दाऽ लग्गै ते तां ऐ। एह् दोस्तो मजाक आह्लियां 50 गल्लां, पर अस जेह्ड़ा जीवन ऐ ग्राईं, ओह्दे उप्पर गल्ल करा करने आं। ग्रां दे लोक बड़े मेह्नत कश, जि'यां अस दिक्खा करने आं, बड्डै पैह्र उट्ठियै कि खेतर बाड़ियें च आइयै कम्म धंधा करा करदे न। उ'आं अज्जकल दी नमीं पीढ़ी थोह्ड़ा कतरांदी बी ऐ, पर बड़े प्यार कन्नै उ'नेंगी आह्नने पौंदा। दाड़े कन्नै ओह् मनदे निं खेतरें च औने कन्नै, पर मां आखा दी, "भई दोऐ धंधे लाने पौंदे एह् न।" नमीं पीढ़ी एह् आवा दी, एह् गेड्डी पीढ़ी औग तां उ'नें ज्यादा औना। उन्न भलेआं बी निं कम्म करना। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून ग्रां दी होर टोल लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। झूठे बदल चढ़े शमाना। दोस्तो, एह् जेह्ड़ा भाख रूपा अस गीत सुना करदे हे, खास करियै साढ़ी परानी शैली दा एह् पहचान ही। जिसलै बी ग्राएं दे बिच लोक अपना कम्म धंधा खेतरें च करदे ते बेह्ले होइयै कुसै बूह्टे दी छां बेहियै ते इ'यै लेई भाखां गुनगुनांदे हे। इत्थै जेह्ड़े बजुर्ग बैठे दे न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सूरम चंद ऐ जी। सूरम चंद जी, गीता दे बोल ते ऐ हे "झूठे बदल चढ़े शमाना", ते अज्जकल झूठा दा गै जमाना, सच्चे दी कोई पुछदा निं। केह् मना ही होंदा जिसलै अज्ज झूठियां चकारियां ते बड़ी चाकरियां करने आह्ले लोक न, उ'नेंगी दिखदे ओ ते केह् मना ही होंदा पराना बेल्ला दिक्खियै? दिक्खो, अज्ज ओह् बेल्ला ते एह् बेल्ला दिक्खना होऐ ना, तां जमीन समान दा फर्क ऐ। जी। कि परानियां गल्लां जेह्ड़ियां जां परानी जेह्की कोई बी गल्लबात ही, ओह् जेह्ड़ी अज्ज नेईं ऐ रेही दी ऐ। अज्ज जी। कोई बी गल्ल ऐ, जां जोरै पर होग, कुसै दाड़ै पर होग, जां कोई प्रेम भाव दी कोई गल्ल इन्नी नेईं रेही दी ऐ। कोई जेह्के चंद आदमी हैन जेह्के, तां ओह् करङन। नेईं तां अज्जकल कोई बी गल्ल ऐ, जां कोई झूठे गै, जां कोई अपना दाड़ा जमाग, जां कोई बी ऐ, एह् कम्म न अज्जकल दे जमाने ओह् दे। पराना बेल्ला हा जिसलै थुआढ़ा बचपना हा। जी। ग्रां च कोई बड्डा बजुर्ग लब्भी जंदा हा ते नजरां झुकाइयै चलदे हे। अज्ज दा जमाना ऐ, अज्ज बच्चे जेह्ड़े कुसै बजुर्गै गी दिक्खियै ते मुन्ने कुंजियै लंघदे न कोले, उसलै केह् मना ही होंदा थुआढ़े जिसलै तुस दिखदे ओ ऐसी चीजां? ओह् दिक्खो भी हून केह् करना, टैम गै साढ़ा आई दा लास्ट, हून 80 साल दी उम्र होआ दी ऐ ते हून जि'यां कोई करै दिन कड्ढै ते उ'आं ते बक्खियै किश लंघी गे भाई, नुहाड़े कोला डरे गै खरे। ऐं धक्का कराइयै कोई ते पुट्ठे पेई गे तां फ्ही ठोना बी निं ऐ द'ऊं रोज। पर ओह् बेल्ला चंगा पराना हा जां अज्ज आह्ला चंगा? नेईं, उस बेल्लै हमदर्दी बहुत ही। उसलै जेह्ड़े साढ़े बजुर्ग थे जां साढ़े जेह्ड़े बड्डे बड्डे आदमी थे, ओह् कुतै जंदे हे, कुतै फंक्शन जंदे हे, ब्याह् कारज जंदे हे, छिंज जातरा जंदे हे। उत्थै जाना, अगर बड्डा आदमी असेंगी इ'यां करियै बी दिक्खी ओड़दा हा ना, तां अस उत्थें गै इ'यां मरी मिटी जंदे हे। प्राण खुश्क होई जंदे हे। खुश्क होई जंदे हे, भी पता निं केह् आखी ओड़दे न। अजकल ते शर्म गै निं ऐ जी। अजकल जागतें गी कोई आखै ते ओह् जागत इ'यां करियै दिखदे अग्गुआं। कुसै गी छुड़ी, साढ़े अपने बी मिकी बी दिखदे। अपने गै करदे न। कुसै बी, हां, एह् थोह्ड़ा कि कोई दूए दे गै। ते दी दिक्खां गल्लां देसां में बड़ैड़ा मोह् गानी। अबे तुकी सोह्ना बडंगा। अबे तुकी पक्का बडंगा। जम्मू दी रानिये, तू कैह्र कीता। इस कैह्र करने आह्ली गल्ला दे उप्पर जेह्ड़ी भाख चला करदी ही दोस्तो, पर कैह्र जेह्ड़ा अज्जकल जम्मू दी रानियां छड्डो, अज्ज ग्रां दियां रानियां बी घट्ट कुसै कोला नेईं। साढ़े कन्नै इत्थूं दे बजुर्ग बैठे दे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ रमेश सिंह जी। रमेश जी, जमाने गी अग्ग लग्गी दी ऐ। ओह् पराने जमाने च कोई कोई करदा हा, कैह्र पांदा हा, पर जिंदे कोल पावरां हा। अज्जकल पैह्ले जेह्ड़ी जम्मा दियां उ'ऐ पावरां लेइयै आवा करदियां, कैह्र ते घर घर च पाई ओड़दियां। अज्ज ते पावर जम्मदे गै त्यार ऐ जी, जेह्दे जन्म होग नुहाड़े कोल पावर ऐ। ओह्दे कोल पावर ऐ। इक गल्ल, जि'यां अस पराना बेल्ला दिखदे हे, पराना जि'यां ब्याह् दी गै गल्ल चला दी ही पैह्ले, ब्याहें च जिसलै जाना हां जी, हां जी। ते बड़ियां सिट्ठनियां, आहो। बड़े हस्सी मजाक होने, हां जी, हां जी। पर जैह्र नहीं होंदा ओह्दे च। जैह्र ना होंदा। अज्ज दा जमाना, अद्धी राती दा ब्याह्, ते जिसलै कुतै ब्याह् च जाओ ते कुतै बिंद हारी छेड़खानी, कोई बिंद हारा बी कोई मजाक करी ओड़ै, ते उत्थै बंदूकां निकली जंदियां। उस टाइम बर्दाश्त करदे हे जी, उस टाइम बर्दाश्त बड़ा करी सकदे हे कि सैह्न शक्ति बहुत ही उस टाइम। अज्ज सैह्न शक्ति जेह्की नेईं ऐ, कुसै च बी नेईं ऐ रेह् दी ऐ। पर एह्का जैह्र कुत्थुआं आवा करदा? एह् जैह्र इ'यै जेह्कियां अस हैल आह्लियां रुट्टियां खा ने न, एह् जिसलै खाद आह्नने अस इक बोरी आह्नने, इक दो बोरियां खाद दी आह्नने ते इक आह्नने अस एह्दी गेहूं दी। गेहूं दी। ते दो त्रै बोरियां ओह्दे सट्टनियां ते जैह्र निं, होर केह् ऐ? एह्दे कन्नै गै अस बी ओह् जेह्ड़ा पराना खान पीन हा, आखदे भाई छन्ना भरियै दुद्धा दा सवेरै, बिच मक्का दा ढोडा भोरियै, शैह्द जां शक्कर पाइयै खंदे हे, ते ओह्दे कन्नै अंदर ठंडक बी पौंदी ही ते जोश बी औंदा हा, कम्म खेतरें च करने दा मजा बी औंदा हा। अज्जकल मोमो ते बिस्कलां पता निं केह्ड़ी केह्ड़ियां चली पेदियां नूडल। हां, कोई मोमोस खंदे, कोई जागत आखदे मोमोस खाने न, कोई समोसे खाने न। उस टाइम ते कोई है ही निं एह् समोसे, कोई चीज है ही निं। इ'यै थोह्ड़ियां देसी सब्जियां होंदियां हां ते देसी गै सारे, देसी घ्यो होंदे हे ते देसी गै दुद्ध होंदे हे। अज्जकल दुद्ध बी डुप्लीकेट आवा दे, जाओ ते फ्रूटी लेआओ ते प्याओ ते चाह् ते बनाई लैओ। अज्ज दा टाइम ऐ। मलावट आह्ला कम्म चला दा ते प्यूंदा हून जेह्ड़ी अग्गें कौम, जेह्ड़ी साढ़ी अग्गें पीढ़ी आवा दी ऐ, ओह् बी प्यूंदी गै आवा दी ऐ। ओह् बी प्यूंदी, उ'नें प्यूंदी ऐ, पैह्लें गै डब्बा लाए दा, बच्चा होंदा तां डाक्टर बी मना करी ओड़दे, इस बच्चे गी दुद्ध निं, एह् ते गवै मेंह् दा दुद्ध निं पलैना ऐ, ओह्दे कोला दुद्ध डब्बे आह्ला लाओ इसी। ते ओह्दे कन्नै बच्चा बी मस्त होई जंदा, फ्ही बोतलू देई ओड़दे ते बच्चा बी बोतलू गै लैना उसने, ओह्का बोतलू छोड़दा, दूआ पकड़ी लैंदा। दूआ पकड़ी लैंदा, गल्ल सच्ची ऐ। ओह् जि'यां गल्ल चला करदी ही खान पीन दी ऐ। हां जी, हां जी। आखदे भई पूरा पूरा दिन खेतरै च जिसलै जोतरे लाने, कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै किसान जंदा हा। हां जी, हां जी। कारियां दोरियां जेह्ड़ियां ओह् मतलब हल चलांदे हे। हां जी। सुहागे पर बेहियै, हां जी। बचपन जेह्ड़ा झूटे लैने दा, हां। ओह् जीवन जेह्ड़ा, क्या ओह् मुड़ियै बापस लब्भी सकदा अज्जै कल्लै आह्ली पीढ़ी? अज्जै कल्लै आह्ली पीढ़ी नेईं लब्भी सकदा ऐ ओह्। अज्ज तक 18-20 साल दा बी मुड़ा ऐ कुसै दा, तो खेतरै च हल निं बाही सकदा ऐ। उसी पता गै निं, इस चीज दा नालेज गै निं ऐ भई असें खेतरै हल कि'यां बाह्ना ऐ। 100 चा 20 मुड़े होङन जेह्ड़े बाह् दे होङन, 80 जेह्ड़े नेईं हैन, मतलब 20% हैन हाल्ली। ते 10 साल बाद एह् 20% बी खत्म होई जाने। 20 बी मुक्की जाने। आखदे भी जमीनां बेची ओड़ो, भाऽ खरा लभदा ते जमींदारी निं करनी। दिक्खो, जमीन, उ'नें आखेआ कुसै भई जेह्की जमीन ऐ साढ़ी, एह् साढ़ी धरती मां ऐ। सांबा शैह्र बनेआ ते उप्पर न हट्टियां, पर अज्ज सांबे च बड़ा बड्डा पुल बनेआ, हट्टियां थल्लै रेही गेइयां। पर पराने बजुर्गें जेह्ड़ा मौका दिक्खे दा, अस उस्सै दी गल्ल करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ जी शनकार सिंह। शनकार सिंह जी, सांबे दी गल्ल कीती जा, बाइयें मंडियें दा शैह्र हा। हां जी। और सांबे दी पछान गै बक्खरी ही कि सांबे दे मंडियें दे बिच मते सारे कर्नल, जनरल और मते फौजी जेह्ड़े न, अपनी देश दी रक्खेआ बास्तै जेह्ड़े जंदे। त्यार हे पैह्लें, पर हून निं। अज्ज कुत्थां लभदे? अज्ज नेईं लभदे। हट्टियें? हट्टियें गै बैठे। अज्ज हून उप्पर बेही दे, हून हट्टियां बी उप्पर पा दियां, थल्लै निं। थल्लै निं। हां, फ्ही उप्परा पुल उठी गेआ। उप्परें पुल उठी गेआ, हट्टियां थल्लै रेही गेइयां। थल्लै रेही गेइयां। ओह् जमाना जेह्ड़ा हा, जिस बेल्लै हर कोशश करदा हा माह्नू ग्रां दा कि अपने देश दी रक्खेआ बास्तै फौज च भर्थी होना। हां। इक जज्बा होंदा हा। क्या अज्ज दे नौजवानें च ऐसा जज्बा ऐ? अज्ज दे नेईं। अज्ज केह् वजह होआ करदी? अज्ज एह् वजह कि केईं अस केईं दिंदे ताला फौज गी ते केईं आखदे खरे घर गै अजें। नौकरी बी निं थ्होआ दी, खज्जल होआ दे इ'यां। पर जिमींदारी बी निं करदे? जिमींदारी बी निं करदे, ना। जंदे गै एड्डे हून कुतै गट्ठां गुट्ठां ब'नदे, ग्यारह करदे, केह् करना? ओह् मजूरी खु'ल्ली। ओह् में हून अज्जै कल्लै गै गेड्डा औना समां, जेह्ड़ा जमाना लग्गा नी, जींदे गै लाई जाना। जींदे गै धक्की ओड़ने, आखना ओह् मुक्की ते नाड़िया पता गै निं ऐ उ'नेंगी। नेईं, नाड़िया दा पता गै निं ऐ। पता गै निं ऐ कि कोई भैन जी जींदा। पराने बौंह्दे हे लोक, देर तक पता लगदा हा भई कोई स्याने दी मौत होआ दी, बेहियै कोल गीता पढ़दे। ओह् जां औंदे हे ना जिस बेल्लै, बाहीं पकड़दे हे, जां मरी जंदा हा उस बेल्लै, जां ठीक होंदा हा। जेह्ड़े बाहीं दिखदे, नब्ज दिखदे हे, ओह् मरी जंदा बंदा, तां ओह् जंदे उठी हे भिड्डा। ते नेईं। पर अज्ज नब्ज टीका लाने बास्तै तुप्पी लैंदे न। ओह् अपने तुपदे जित्थै नशा होई गेआ। ओह् लब्भी जंदी, ओह्की नब्ज लब्भी जंदी। ओह् लब्भी जंदी। बिल्कुल, नौजवानें गी साढ़ी इक सिक्ख ऐ कि अपने बजुर्गें कोल बवो, उं'दे कोला सिक्ख मत दियां गल्लां सुनो और अपने समाज गी कुछ देने दा प्रण पाओ, ना कि समाज दे उप्पर कोई बोझ बनो। ते हून दोस्तो, ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देस दा शलैपा मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा। कैसा लग्गा गोरिये प्हाड़ां दे बस्सना। दोस्तो, प्हाड़ें दा बस्सना, इत्थै कोई इ'यां दो चार दिन औना होऐ ते बड़ा मजा औंदा। ते जि'नें पूरा जीवन गै प्हाड़ें च बतीत करना होऐ, उ'नेंगी पुच्छने भई कैसा लगदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम शक्ति देवी ऐ। शक्ति जी, उ'आं प्हाड़ें च रौह्ने बास्तै बी शक्ति चाहिदी, आखदे बड़े बड़े उच्चे उच्चे ढक्क चढ़ने पौंदे। ओह्की शक्ति तुस नांऽ कन्नै लेइयै आई दियां जां इत्थै है शक्ति ऐसी? नेईं, में दोनों शक्तियां कन्नै लेइयै आ दी आं। इक चीज आखदे भई प्हाड़ें च बड़ा कम्म धंधा ऐ, पानी बी ढोना होऐ ते दो दो द्रोगड़ां दूरा दा बौलियें परा भरियै औना। ते अज्जकल उ'आं सरकार आखा दी हर घर नल जेह्ड़ी ऐ ओह् बी प्रयास करा करदी ऐ, पर ओह् जेह्ड़ा दोह्रा झुंड उप्परा द्रोगड़ां पानियै दियां ते खेतरबाड़ी बी जाना होऐ ते उल्लै कनेहा लगदा इक जेह्ड़ा प्हाड़ें दा बस्सना? बड़ा ही मुश्कल होंदा ऐ उस टाइम आना जाना। झुंड कड्ढियै अग्गें अस चली बी निं सकने हैन, पर केह् करना, मजबूर होइयै चलना ही पौंदा। अग्गें पिच्छें दिक्खी लैना, चली लैना। ते उ'आं घड़े दी द्रोगड़ निं थल्लै डिग्गन देनी। नेईं। ओह् पैह्ले बजुर्ग जेह्ड़े हे, ओह् ट्रेंड हे, दो दो उप्पर ते इक ढाकै बी चुक्के दा होंदा हा। ओह् ट्रेंड हे। ते अज्जकल आह्ली इक बी चुक्कना होऐ, नेईं चुक्की सकने न। नेईं चुक्की ते खसमै गी आखदी, "कन्नै चलो, बाल्टी लेइयै उ'ऐ चुक्की लै।" उ'आं तुस बी दिंदे ओ डंडा ओह्का के आपूं गै लेआंदियां? नेईं, अस आपूं गै करने आं ना। आपूं गै करदे। पर इक जि'यां गल्ल कीती जा, बाड्ढियें खेतरें च जाना होऐ जां गोड्डियें गी जाना होऐ, अज्जकल आह्ली जेह्ड़ी पढ़ी लिखी दी पीढ़ी ऐ ते ओह् ते आखदी खेतर निं जाना, होर कम्म घरा दा जेह्ड़ा मर्जी करवाई लैओ। तुस कदें खेतरें बाड़ियें गे ओ? नेईं, में ते इद्धर आई दी आं, में बड़ा किश इद्धर सारे कम्म कीते न, कोई छोड़ेआ निं ऐ। जी। पढ़ी दी में बी ऐ ही स्कूल, लेकिन इद्धर आनियै सारे कीते, क्योंकि में एह् निं सोचेआ कि अ'ऊं पढ़ी दी आं। में जि'यां बाकी आह्लें कीता, में उ'आं कीते, इं'दे बराबर चलदी आई। उ'आं पढ़े लिखे दा होना एह् ते निं ऐ कि अस अपना ग्राईं जीवन दा अस छोड़ी देगे। सभ्यता गै छड्डी ओड़चै। आखदे ग्राएं च जिन्ना लोक कम्म करन, इन्ना गै ओह्दा जेह्ड़ा उसी अच्छा ऐ, फल। कम्म करना बी चाहिदा, सेह्त आस्तै ठीक ऐ। जे कम्म नेईं करदे जेह्ड़े बंदे, उ'नेंगी बमारियां गै निं छोड़दियां न। इक चीज होर अजकल लभदी ऐ कि पैह्ले कुक्कड़ा दी बांगा जेह्ड़ी मावां उट्ठियै ते सारा चौंका बी, मतलब, सुच्चे होइयै गिद्दी पाइयै चौंकै जंदियां हां, सारा कम्म धंधा करदियां हां। पर अज्जकल आह्लियां नारां, अज्जकल आह्लियां जनानियां सवेरै सुत्ते दे उट्ठना होऐ ते सिर बज्झे दा होंदा, ते ओह् बी जे कोई खसम गै चाही दा कप्प लेइयै जा ते तां नैन खु'लदे, नेईं तां अजकल नींदरां निं खु'लदियां। ओह् केह् बदलाव ऐ? इत्थै फर्क ऐ? फर्क ते ऐ, पैह्लें जल्दी उट्ठी जंदे हे लोक, अजकल 6 बजे कोला पैह्लें कोई उठदा निं, बड़ी हद्द करियै 5, 5:30 स्हेई, पैह्लें 4-4 बजे बी चली जंदे हे। पर अजकल पैह्लें पैह्लें जाइयै ते चाह् गै बनांदे न, पर नेईं तां पैह्लें आह्लियां जेह्ड़ियां ओह् गिद्दी पाइयै चौंका सांभदी हा ते अन्नपूर्णा बास करदी ही। क्या अज्ज न्हाई धोइयै जंदी ऐ चौंकै? हां, अज्ज बी जंदियां न, बड़े सारे ऐसे बी हैन परिवार च। बड़े घट्ट लभदियां न। हां। इक चीज आखदे भई बजुर्गें गी अपने कन्नै लेइयै चलना होऐ, ते उस घरा दे बिच स्वयं माता दा वास होंदा, जेह्ड़ी साढ़ी त्रिकूट पर्वत च बैठी दी ऐ। पर अजकल बजुर्गें गी दिक्खना होऐ ते नमीं पीढ़ी आह्ले आखदे भई गल्ला गल्ला पर टोकदियां न, एह् बक्खरी गै चुल्हा बालचै ते तां ठीक रौंह्दा। सोआद बक्खरे दा होंदा जां संयुक्त परिवार च? संयुक्त परिवार बिच मजा ही होंदा ऐ। केईं आखदे तड़का बक्खरा लग्गै तां मजा होंदा। नेईं, मुश्कल बी बनदी ऐ अपने आस्तै बी। केई बारी बनी दी थ्होई बी जंदी, केई बारी बनाना बी पौंदी बी आपूं। पर कट्ठे च मजा ऐ। कट्ठे च मजा ही होंदा। कदें सस्सू दे गोड्डे दबाए तुसें बी? मौका निं लग्गा दा जां दाऽ निं लग्गा दा? नेईं, नेईं। अजें जोआन न। ओह् आपूं चली जंदे सारे। पर चली औंदे ते औंदे सारे अगर औंदे कदें गोड्डे दबाई ओड़ो ते किन्ना खुश होन। खुश होंदे ते हैन। पर लाया कदें हत्थ? मुट्टे होन ते फ्ही मुट्टे होन ते फिर मुश्कल होई जंदा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। ओह् पराने बजुर्ग हे, पूरा दिन कम्म धंधा करियै जिसलै घर औंदे ते अपने सस्सरियें दे गोड्डें गी मालशां बी करनियां ते दबांदे बी हे। अज्जकल आह्ले आखदे भई साढ़े कोई दबाई ओड़ै तां चंगी गल्ल ऐ, क्योंकि ओह् बजुर्गें किश खाद्धे दा शैल ते उं'दे अजें बी चला करदे न। पर अज्जकल आह्ले जेह्ड़े सवेरै उठदे गै सिर भन्नने आह्ले होंदे, उ'नेंगी उल्टा दबाने दी जरूरत ऐ। हून इक होर सोह्ना जेहा गीत सुनना ऐ, फ्ही कुसै दा होर मन टटोली उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे हे, खास करियै एह्दे गीता दे बोलें दे बिच आखदे, "मावां धियां गलें लग्गियां, चारे कंधां ने चबारे दियां हल्लियां।" सचमुच जिसलै इक धी बाबल दे घर दा कदम चुक्कियै डोली च पांदी ऐ, बड़ा मुश्कल होंदा। कैसी विडंबना ऐ कि इक राजे महाराजे बी अपनी धी जेह्ड़ी ऐ, ओह् घर निं रक्खी सकदे। ओह् दर्द, ओह् बिछोड़ा इक धी गै समझी सकदी ऐ। साढ़े कन्नै बैठी दियां न इक, अपना घर छड्डियै दूआ घर बसा करदी, इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ तृप्ता देवी। तृप्ता जी, ओह् कुत्थूं दा जिगरा औंदा इक धी गी, जिस घर दे बिच जन्म लैना, मां प्यो कोला प्यार पाना, दादी दादे कोला प्यार पाना, चाची चाचे दा, ताई ताए दा प्यार पाइयै, जवानी दी दहलीज दा उप्पर कदम रखदे गै ओह् घर पराया। केह् मना च ख्याल होंदे न जिसलै, पैह्लें ते बड़े चाऽ होंदे ब्याह् दे, पर जिसलै डोली च बौह्ना, उसलै मन च केह् विछोड़े होंदे न? उसलै केह् होंदा कि कुड़ियां होंदियां गै पराया धन, ते उ'नेंगी भेजना गै होंदा, दूए घर गै भेजना होंदा, ते मां बाप भेजदे गै। पर किन्ना मुश्कल होंदा उसलै जेह्ड़ा? मुश्कल ते बड़ा होंदा, अपना घर छुड़ियै ते दूए घर आना होऐ। कोई मना च ऐसे ख्याल औंदे न, "भाई, में हून बगाने घर जां, उत्थै मेरा कोई वाकफ निं, मेरा पहचान दा निं"? ओह् ते बथ्हेरे औंदे ख्याल। जेल्लै औना अपने घर, दूआ घर छुड़ियै, ते फ्ही बथ्हेरे ख्याल औंदे न, उत्थै अस पता निं रेही सकगे जां नेईं रेही सकगे। एह् ते ख्याल उ'नेंगी औंदे जित्थै कुतै घर आह्लें अपनी मर्जी दा रिश्ता कराए दा होऐ। अज्जकल रिश्ते फेस टू फेस फेसबुक पर बना करदे न, अपनी मर्जी कन्नै होआ करदे न, ते उं'दा ख्याल ते ओह् होंदा भई में कुसलै घर छड्डां ते अगला घर जां। हां, ओह् ते होंदे, उं'दे ते होंदे, जेह्ड़ियां बचैरियां मां बब्बै आखै लगदियां एल्लै, ते जि'नें दिक्खे सुने दा निं होंदा। हां, ते उ'नें ते होंदा, ते जि'नें नेईं होंदा ते ओह् आखदियां, "अज्ज होई जा ब्याह् तां ठीक गल्ल ऐ।" उ'आं जिसलै थुआढ़ी गल्ल होई, कुतै दिक्ख सुन होए दा जां टैलीफोन पर गल्लां होइयां हां जां नेईं होइयां हां? साढ़ियां निं होइयां ते नेईं। थुआढ़ियां निं होइयां। साढ़ियां निं होइयां ते नेईं गल्ल। अगर ओह्कियां गल्लां नेईं होइयां ते हून शैल निभा दियां? हून ठीक ऐ। ते अगर पैह्ले होई जान ते फिर मुश्कल होई जंदी। फ्ही ते मुश्कल गै होंदी। इक ते आखदे ना कि पराने बेल्ले च मुड़े दे ते कुड़ी दे टिबड़े च गुण मलांदे हे। आखदे 32 गुण होन ते उ'ऐ लेआ फिर निभदा हा। ते कदें ओह् गुण सस्स कन्नै बी मलाई लैने होन नूंह् दे, ते फिर शैल घर निभदा। उ'नें बी समझन के ते कुड़ियां जेल्लै जे आंदियां ब्याह् करी, उ'नें बी मां करियै समझन ते ओह् बी धी करियै समझन तां निभी जंदे, ठीक निभी जंदा। पर समझदियां ते ओह् मां करियै, मावां जेह्ड़ियां न, ओह् धी करियै गै समझदियां न। पर जि'यां अपनी धिऊ गी कुतै गल्ला पर डांटदियां न, चंड धफ्फा बी लांदी, धी उफ निं करदी, नूंहै गी इक घरैखी चाढ़नी होऐ ते सूड़ लगदी। ओह् ते होंदा फ्ही। फिर एह्दा मतलब नूंह् गै नेईं उसी मां मन्ना दी। नेईं, नेईं। जे मां मनदी ते चंड धफ्फा बी खाई लैंदी, तां बी कक्ख निं बोलना। ओह् ते ऐ। कसूर फिर कोह्दा होआ? कसूर कुसै ने होंदा ऐ। कसूर उस घड़ी दा होंदा जिस घड़ी च जडंग भखदा। हां। इक गल्ल, हून जि'यां में पैह्लें बी पुच्छेआ, हून अज्जकल आह्लें बजुर्गें दी गोड्डे दबाने दी लोड़ पौंदी ऐ? अज्जकल कुत्थै आंदी? उं'दे गोड्डे ठीक होंदे ते नूंहें दे ढिल्ले होई दे होंदे। अपने गै यूरिक एसिड। अज्जकल नूंहें गी यूरिक एसिड बधी गेदा मेरे ख्याल च, जोड़ें दर्दां होई दियां। स्याने गोड्डे इसलै ठीक न ते जेह्ड़ियां हून नमियां नमियां उं'दे ढिल्ले होई दे। केह् करचै? लोड़ उ'नेंगी। उ'नें ऐ। ओह् थोह्ड़ा कम्म करियै आखदियां, "ओह् मरी गेआ।" ते स्याने आखदे, "नेईं, अस ठीक न।" इक गल्ल होर होंदी ही भई, आखदे पराने बजुर्ग ठीकरियां ठनकांदे रौंह्दे हे ट्रंकै च पाइयै, कोई कुछ गैह्ना गट्टा पेदा ते सेवा होंदी ही, लालचै पिच्छें गै सेही। ते अज्जकल ते मेरे ख्याल ते बैंक आह्ली पासबुक्कां चली पेदियां, क्या दसदियां न सस्सियां जां गैह्ने गट्टें पर होंदी हीखी तां सेवा होंदी? नेईं, दस्सनियां की निं हैन, जिं'दे पर विश्वास होऐ दस्सी ओड़दे, जेह्ड़े नेईं होऐ ते नेईं दसदियां। ते उस तों बड्डा गैह्ना उ'नें पैह्लें गै थुआढ़ा लड़ लाई ओड़े दा होंदा। जेह्ड़ा मां दा गैह्ना कु'न होंदा? पुत्तर। ते जे पुत्तर गै पैह्लें गै लड़ लाई ओड़े ते बाकी गैह्ने दिक्खने दी लोड़ ऐ? ओह् नेईं ऐ। पर मतियां दिखदियां न। हां जी। मतियां हारियां दिखदियां न, उद्धर बी होना चाहिदा किश। नेईं, साढ़ी सस्स सौह्रे ऐसी निं हैन, पर अस थुआढ़ी सस्स निं, जमाने दी गल्ल करा ने, जमाने च होंदा ऐसा। कोई होंदा ते कोई नेईं होंदा, अपने अपने स्हाब दी गल्ल होंदी ऐ। पर हीखी लग्गी दी रौह्नी चाहिदी। पर जे दो भ्राऽ होन ते इक गी किश मता थ्होई जा, मां देई ओड़ै, ते दूए गी फिर चढ़दा रोह्। नेईं, नेईं। मेरे भ्राऊ गी निं चढ़दा, जनानियें गी चढ़दा आपूं बिच्चें। नेईं चढ़दा। दरानी जठानी दे बिच प्यार घटदा, पर भ्राएं दा आपूं बिच्चें गै रौंह्दा। नेईं, नेईं। हून ओह् भैनां जन मन्नन इक दूए दा, कदें निं होई सकदा ऐसा। आखदे रिश्ता ओह्दे कोला बड्डा होर कोई बी निं होंदा, जेह्ड़ियां पूरी जिंदगी, मतलब, स्हेली बी बनी सकदियां, भैनां बी बनी सकदियां, दरानी जठानी बी। भैनां बी होंदियां ते स्हेलियां बी होंदियां, दरानी जठानी बी होई सकदी। ओह् परानी दरानी जठानी जेह्ड़ी पंज सत्त होंदियां हियां, मेरे ख्याल च उं'दे च फिर बी प्यार होंदा हा। इक दूए दे कम्म किट्ठा करियै ते फिर सवेरै दपैह्री जेह्ड़ा किट्ठे बौह्ना, इक दूए दा सिर बी फरोलना, कन्नै ढिड्ड बी फरोल लैंदियां हियां। अज्जकल आह्ली शैम्पू लाने आह्ली सिर फरोलने दी जरूरत निं पौंदी। उं'दे सिर होंदियां गै निं हैन जुआं। ओह् उं'दे सिरै च जुआं निं, पर बजुर्ग अज्जकल आखदे न, अज्जकल दी नूंहां जि'यां सिरै बिच जुआं। अगर नूंहां गै अज्जकल सिरै च जुआं बनी दियां ते ओह्दे कोला बड्डियां उप्पर है निं पंगा। एह् दोस्तो, गल्लबात दा सरिस्ता चला करदा, सोह्नियां गल्लां ते निकला करदियां, मन ते करा दा होर करचै, पर समें इत्थै मजबूर। इक होर सोह्ना जेहा गीत सुनना, खास करियै ओह् धमच्चड़े आह्ला, जेह्ड़ा साढ़े ब्याहें च होंदा हा, नाच गाना बी होंदा हा, ओह्का गीत सुनियै फिर कुसै होर मन टटोलियै उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। काला काला कोट मेरे दर्जी, काले धागे सीना वाला हो। दोस्तो, इस गीता दे उप्पर खास करियै साढ़े प्हाड़ी क्षेत्र दे बच्चे जेह्ड़े न, ओह् नाच गाना करदे न और नच्चियै अपना मनोरंजन करा करदे न। इत्थै जेह्ड़े बच्चे नच्चा दे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करने आं ते इं'दे मना दी गल्लां बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? शिवाली देवी। शिवाली? शिवाली देवी। पढ़दी ओ? हां। केह्ड़ी क्लास च? Final year BA. Final year BA करा करदे। लोक ABC पढ़दे न ते तुस उल्टी पढ़ा दे BA। पैह्लें ABC पढ़ी, हून BA पढ़नी। हून पुट्ठा होना, परतियै बापस आना। इक गल्ल ऐ, पैह्ले पराने बेल्ले च मां प्यो कुड़ियें गी बड़ा घट्ट पढ़ांदे हे। दो चार जमातां पढ़ाना ते तौले गै हत्थ पीले करियै सुरखरू होई जाना। अज्ज किन्ना मौका देआ करदे न मां प्यो बच्चें गी पढ़ने बास्तै? हां, मतलब जिन्ना पढ़ी सकन उन्ना पढ़ी लैन, पढ़ांदे घरै आह्ले। पैह्लें चलो इन्नियां गड्डियां बगैरा नेईं होंदियां, रोड नेईं होंदे, हून ते मतलब सारा किश ऐ ते बच्चे पढ़दे बी हैन। इक गल्ल ऐ, पैह्ले ते अस दिखदे पे पैह्ले ग्रां दियां कुड़ियां पढ़ाई दे कन्नै कन्नै अपने हत्थ बी सिद्धे करदियां हियां। सलाई, कढ़ाई, बुनने आह्लियां चीजां, स्वैटर बुनने। कदें तुसें हत्था च फड़ी कदें सलाई कढ़ाई आह्ला कम्म? नेईं, अजें निं फड़ी ऐ, पर फड़ी लैगे। आखदे कम से कम होर कक्ख निं होऐ ते बटन लाना ते औना चाहिदा। ओह् ते औंदे। ब्याह् कीते दे खसमा दा कोई बटन टुट्टी जा ते ओह् बी दर्जियै कोल जाना। नेईं, ओह् ते लाई लैन्ने, इन्ना ते आई जंदा इ'यां, पर इन्ना आई जंदा। पर होर अगर अपना गै सूट सीना होऐ ते पैसे चार बचदे, बड़ी मंगाई होई दी ऐ, ते सिक्खना चाहिदा। पर ओह् सिक्खना। पैह्ले आह्ले सिखदे हे, पर अज्जकल आह्ले नेईं। नेईं, सिखदे। आखदे पढ़ाई कोला निं मौका मिलदा। नेईं, टाइम कड्ढना पौंदा। टाइम कड्ढने पौंदा। इक होर गल्ल, खास करियै कुड़ियें गी में पुच्छना चाह्न्नां बार-बार, जिसलै कुतै स्कूल, कालेज जां यूनिवर्सिटी च पैरा पांदियां न ते पैह्ले कत्ल करदियां न अपनी मातृभाशा दा, उत्थै जाइयै सप्प चढ़ी जंदा दूआ अंग्रेजी आह्ला जां हिंदी आह्ला, क्या अपनी मातृभाशा भुल्लनी चाहिदी? नेईं, कदें निं भुल्लनी चाहिदी। ते भगवान, तुसें कोशश कीती कदें? नेईं, अस ते डोगरी गै बोलने। घर गै? घर नेईं, बाह्र बी। ओह् कालेज जाइयै ते दूई गै भाशा बोलदे? नेईं, ओह् ते इ'यां टीचरें कन्नै, इ'यां बच्चें कन्नै ते मतलब कोई फ्रैंड बगैरा होंदे न ते अस डोगरी बोलने। ते टीचर कन्नै बोलनी होऐ ते तां केह्ड़े ओह् बड्ढने पौंदे? पर ओह् इत्थां केईं निं हैन, केईं जि'यां कश्मीर दा ते केईं कुतै, उ'नें ते चलो, ओह् बी अपनी भाशा बोलदे, पर असें बी इन्नी समझ निं औंदी ऐ उं'दी। उ'आं वैसे बोलनी चाहिदी। थोह्ड़ी कोशश। खुशी ते होंदी ना अपनी भाशा बोलने कन्नै। हां। केह् सोच रक्खी दी अग्गें, पढ़ी लिखियै केह् बनना? किश बी, कोई बी जॉब बगैरा जो बी थ्होई। कोई सोच रक्खी दी? जां मास्टर बनना? नेईं। डंडा हत्थै च फड़ना? आखदे डंडा हत्थै च आई जा ते डंडे कोला डरदी सस्स बी कुछ निं आखदी फिर। नेईं, मास्टर निं बनी। निं आखदी किश। मतलब कोई स्हेई होऐ तां नेईं आखदी फिर। उ'आं स्हेई सोच कि'यां बनाने पौंदी जेह्दे कन्नै सस्स खुश होई जा? पैह्लें गै त्यारी होंदी ऐ। जि'यां मतलब ओह् रौह्न, जि'यां स्हेई, जे कोई स्हेई होऐ उ'ऐ करना, हून गलत नेईं होग ते करी लैगे स्हेई। हां, अगर अस स्हेई करगे तां मतलब इक बंदा स्हेई करग तां अगला बी स्हेई होई जाना। मतलब इ'यां नेईं स्हेई होंदी, दूए तरीके कन्नै करी। नेईं, दूआ निं, एही। उ'आं स्हेई प्यार कन्नै गै करना चाहिदा। प्यार कन्नै गै मतलब। अज्जकल जि'यां में पैह्लें गल्ल पुच्छेआ, पैह्लें मां प्यो रिश्ते करांदे हे, ओह्दे च मजा जां अपनी पसंद दा अपना वर ढूंढना? दौनें च मजा, पर ओह् ते मतलब बंदे पर डिपैंड करदा किस स्हाबै। त्यारी चला दी ते निं ऐ कुड़िये? नेईं, त्यारी ते निं ऐ। उ'आं फाइनल ईयर पुज्जी दी, आखदे केह् पता हून सोच होई जंदी, घरै आह्ले तुप्पन लगी पौंदे रिश्ते। नेईं, नेईं। इक होर कुड़ी खड़ोती दी, उं'दे कन्नै बी गल्ल करते हैं। केह् नांऽ जी थुआढ़ा? अंजू देवी। अंजू जी, अपनी सांस्कृतिक जेह्ड़े साढ़ी धरोहरां न, ओह् खत्म होआ करदियां। उ'नेंगी बचाने बास्तै जि'यां हून नवरात्रे आवा दे, नवरात्रें च पैह्ले कुड़ियां माता रांह्दियां हियां किट्ठियां ग्रां दियां होइयै, फिर ओह्दी पचैलन बननी, पूरी पूजा अर्चना होंदी ही। क्या अज्ज ऐसियां चीजां हैन जां लुप्त होई दियां? नेईं, है ते हैन। हून नवरात्रे आ दे, मतलब इक इस ग्रां बिच ते हैन, हून अस बाह्र ते कदें गे बी निं, बट अजें तकर हैन, जित्थै तकर में दिक्खनी आं। मतलब कि नवरात्रे बी होंदे, कंजकां बी होंदियां, सब कुछ ऐ। ओह् कान सखियां बनने दा मौका मिलेआ कदें? मतलब? जि'यां पैह्लें नवरात्रें च कुड़ियां होंदियां हियां, 9 दिन ओह् पचालन बनियै ते घर घर जाइयै पूजा करदियां हियां। इक जगह पर माता मिट्टी दी बनानी कंध दे उप्पर ते ओह्दी करदे हे। फिर नौमें दिन ओह् आखदे कान सखियां बनियां ते फिर ओह्दे बिच ओह् करदे हे, कुछ पैसे बी चार औंदे हे। ऐसा कुछ होंदा थुआढ़े? असें सुनेआ ते निं। पराने बजुर्गें कोला सुनदे तां पता लगना। नेईं, नेईं, मतलब अज्ज जदूं अस पैदा होए दे असें सुनेआ निं, बट होंदा होना। इक चीज होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने भई पढ़ाई दे बिच तुहानू ज्ञान, उच्च ज्ञान आई गेआ, केह्ड़ी क्लास ऐ वैसे हून इसलै तुस थुआढ़ी? मेरी फाइनल ते होई दा मेरा। फाइनल होई गेदा। फाइनल दे बिच पुज्जी दे, पर अगर अस पुच्छचै कि साढ़े खास करियै तित्थां जेह्ड़ियां न हून, इसलै श्राद्ध चला दे, ओह् तित्थां पुच्छनियां ते कुसै बुड्ढे कोल जाना पौंदा, पता है ना तित्थां किन्नियां होंदियां साढ़ियां? नेईं। ते जे कल गी तुसें सांभना कुतै घर, ते तुहानू कि'यां पता लग्गग भई केह्ड़ी तित्थ दा सराध ऐ? नेईं, दिक्खो, फिर ओह् ते पुच्छियै पता चलदा ना हून। ते लोक पढ़े लिखे दे पुछदे, जे पढ़े लिखे दे बजुर्गें गी पुच्छङन अनपढ़ गी, ते ओह् कि'यां पता लग्गनी? नेईं, हून अस दिक्खो, असें कदें कीते निं सराध, हून साढ़े मां प्यो गी पता होंदा, असें ते कीते निं। नेईं, तुसें कीते नेईं, पर करदे दिक्खेआ, उ'नेंगी पता ऐ ना, पर साढ़ियां जेह्ड़ी 14-15 तित्थां होंदियां, पखवाड़ा होंदा, जि'यां इक पूर्णमासी दे बाद च, मतलब आखदे शुक्ल पक्ष, ओह्दा अपना न्हेरा पक्ख होंदा ते इक शुक्ल पक्ख होंदा। ते शुक्ल पक्ख दी किन्नी तित्थां होंदियां, ओह् निं पता। नेईं, नेईं, असें निं पता। हून कोशश करी लैओ तुप्पने दी, दूई बारी कुतै मेरे अग्गें बोलने बहुत मुश्कल होई जानी। इक दो वैसे औंदा। नेईं, में कदें सुनेआ निं, मतलब सराध ते करदे, पर कदें दिक्खेआ बी निं। तित्थां निं सुनी, इक दो ते औंदा होना। नेईं। इक दो निं होंदे। इक दो बी निं औंदा? इक दो निं होंदे। जां वन टू औंदा? नेईं, इक दो ते आंदा। में उ'ऐ पुच्छेआ, इक दो औंदा, 59 किन्ने होंदे न? 59, 69। 69। इ'यै पढ़ाइयां न बड्डियां, ओह् not 69 होए। 59। 59। चलो ठीक ऐ भाई, हून बच्चे होर बी। केह् नांऽ बच्चू तेरा? काजल देवी। काजल देवी। अक्खीं पाने आह्ला दूआ? केह्ड़ा काजल ऐ? एह् नांऽ दा काजल ऐ जां अक्खीं पाने आह्ला? नाम दा। केह्ड़ी क्लासै च पढ़ा दी? नौमीं। नौमीं पढ़ा करदी। केह् सोचे दा बड्डे होइयै केह् बनना? पुलिस च जाना, डाक्टर बनना? पुलिस च। पुलिस च जाना। त्यारी पैह्लें गै ठीक रक्खी दी ऐ, भई जे सस्स कोई अग्गें उ'ऐ लेई लब्भी ते फिर दाड़ा शैल अपने हत्थ डंडा होना। इक होर कुड़ी, केह् नांऽ थुआढ़ा? रश्मि शर्मा। रश्मि शर्मा। रश्मि, हून शर्मा ते नांऽ शब्द लाई ओड़े ते शर्मे पंतें गी ते पता होनी चाहिदी तित्थां, जां सिक्खनी चाहिदियां। पता बी ऐ। हून ते पुच्छने पौना घर आह्लें गी अज्ज गै जाइयै। उ'आं मम्मी बी निं औंदी हून ते फिर केह् करना? फिर दादी तुप्पनी। क्या ऐसा ज्ञान होना चाहिदा अपना? बिल्कुल सच्च गला करदे दोस्तो, अज्जकल बच्चें गी अस बथ्हेरा किश पढ़ा करने आं। अज्ज प्रोफेशनल कोर्स चली पेदे न, आईआईटी च बी बच्चे निकला करदे, पॉलीटैक्निक्स च बी निकला करदे, प्रोफेशनल कोर्स ते होआ दे न, पर साढ़े नैतिक जेह्ड़े असें गुण होंदे न, उं'दे सब्जैक्ट बी लग्गे दे। मारल वैल्यू अज्जकल पढ़ा करदियां, पर मारल वैल्यू लभदी ऐ अज्जकल बच्चे च? नेईं, नेईं, मतलब एह् होंदा ना कि उस स्हाबै दी पढ़ाई निं लभदी ऐ जि'यां पैह्लें ना। पर आखदे मारल वैल्यू दी कताबां लग्गी दियां। मारल वैल्यू दा मतलब केह् ऐ? नैतिक गुण। नैतिक गुणें दी कताबां लग्गी दियां, पढ़ियै बी निं नैतिक गुण औंदे। ओह् बजुर्ग जेह्ड़े अनपढ़ हे, उं'दे च किन्ने नैतिक गुण होंदे हे। बिल्कुल सच्च गला करदे, उं'दे कोल नैतिक गुण हे, क्यों निं? ओह् बुड्ढें कोल, बजुर्गें कोल बौंह्दे हे ते बजुर्गें दियां गल्लां मनदे हे, सुनदे हे। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। नमीं पीढ़ी कन्नै गल्ल कीती, हून बजुर्ग कोई अस जरूर उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ चन्नी देवी। केह्? चन्नी देवी। चन्नी देवी। हां। मां, अज्ज नमीं पीढ़ी कन्नै गल्ल करा ने, आखदी बड़ी पढ़ी लिखी दियां पीढ़ियां न, पर उ'नेंगी इन्ना ज्ञान निं ऐ भई तित्थां किन्नियां होंदियां। तुसेंगी है पता भई तित्थां किन्नियां होंदियां? ना। श्राद्ध पत्तर ते औंदे हे ते तुस बी ते करवांदे हे, कदें पता लग्गी जंदा भई? हां। कि'यां पता लगदा हा तुहानू भई श्राद्ध ऐ अज्ज घरा च? श्राद्ध इ'यै तित्थु दा पता लग्गी जंदा हा, त्री तित्थ जां चौथी जां पंजमी। एह् तित्थां पता हा भई किन्नियां तित्थां होंदियां, एह् ते तुसेंगी पता गै ना। इन्ना ख्याल गै निं रेह्दा यरो। इन्ना ख्याल निं रेह्दा। हां। ते ताइयें नमीं पीढ़ी गी नेईं सखा दे तुस, हां। ताइयें पिच्छें र'वा करदियां। इन्ना चेता निं रेह्दा फ्ही। इन्ना चेता निं रेह्दा। पर ओह् ते चेता होना जिसलै कुतै नूंह् मिलनी होई ही ते झुमकियां पाइयां हां कन्ना च, थ्होइयां हां नी? हां, ओह् थ्होइयां हां। मां, कोल गै न पेदियां जां खोई? नेईं, पेदियां कोल गै। ते जीभ ततरी दंदे थल्लै जां बाह्र निकलदी हून? नेईं, थल्लै गै ऐ। ते जिस दिन जीभ दंदे कोला बाह्र आई, मां, कन्नै हत्थ पेई जंदा, इ'यां करियै धरूड़ी लैंदियां। हां, ओह् ते। उ'आं एह् दिक्खेआ जा, ओह् गैह्ना जेह्ड़ा लेइयै आए दे होंदे आ, सस्सां मंगदियां न, पर बड़े असें मिलनी च झुमके पे, ओह् सस्स दे होंदे न जां नूंहां दे गै रौंह्दे न? हां, नेईं, ओह् सस्सू दे, नूंहें होंदे। सस्सू दे थोह्ड़े दिन गै पाई लैन। हां, सस्सू दे थोह्ड़े दिन गै पांदियां। ओह् पर जिन्ने चिर सस्स असें जीभ दंदे थल्लै रक्खेआ, इन्ने चिर सस्सू दे। हां, सस्सू दे गै होंदे। ते जिस दिन कुतै बाह्र गोता खाई गेई ते? हां, ते फ्ही नूंहें। मां, फिर ते असें कन्नै ऐसे हत्थ पांदे ते ओह् कन्नै दा ओह् बी लेई जंदे, खून बगदा गै रौंह्दा, हां, धरूड़ी लैंदे। ओह् बी नूंह् नी लेई जंदियां फ्ही। पर लैने गै निं चाहिदे ऐसे तत्तड़े गैह्ने। हां, ओह् ते। आखदे, अपना पुत्तर देइयै धी लेआनी कोई बगानी। ते बगाने घरा जिन्न अपना पले पराए दा धी दा दान करी ओड़ेआ, ओह्दे कोला होर दान दी लोड़ ऐ? नेईं, नेईं ऐ लोड़। गैह्ना गट्टा लैना चाहिदा? ना। दाज लैना चाहिदा? नेईं, किश निं लैना चाहिदा। पर पैह्लें गै मूंह् खोह्ल्ली जंदे न जिसलै रिश्ता होऐ ते। हां, पैह्लें उ'नेंगी आखना चाहिदा, "नेईं देओ गैह्ना गूह्ना किश निं, असें मनुक्खै दी जरूरत ऐ।" जरूरत ऐ। हां, मनुक्खै दी जरूरत ऐ असें। मां, इक गल्ल होर आखदे भई दाज नेईं लेदा होऐ ते कुड़ी 4 साल कट्टी लैंदी घरा च, ते जे दाज लेआंदे दा होऐ ते पुत्तर पले पलाए दा, कमरा पैह्लें गै थ्होए दा होंदा इक, ते चु'ल्ला कड्ढी लैंदियां दाजा आह्ला फिर तौले गै। हां, ओह् ते ओह् ते लैना चाहिदा चु'ल्ला? नेईं लैना चाहिदा होंदा, किश निं लैना जिन्ना चिर अपना निं बनाग, इन्ना चिर ते साथ कटदी ऐ ना फिर। हां, नेईं, बा अपना ओह्, उं'दे गै, सब किश उं'दा गै, बा ओह् लैना निं चाहिदा उं'दा गै किश बी। मनुक्खै दी जरूरत होंदी ज्यादा। मां, इक गल्ल ऐ, जिसलै पुत्तर नौकरी करदा जां कोई कम्म धंधा करदा, हक्क कोह्दा होंदा ओह्दी कमाई दे उप्पर? ओह्दा हक्क बी नुहाड़ा गै होंदा बी ज्यादा। माऊ दा बी होंदा, बा फ्ही जनानियां बी होंदा ज्यादा। फ्ही उस बी कोह्दा हक्क मंगने, फ्ही ओह् नुहाड़ा गै होंदा। नेईं, मता हक्क कोह्दा होंदा जि'नें पाली परोसियै बड्डा कीता? ज्यादा हक्क होंदा माऊ बब्बा। थ्होंदा किन्ना गै उ'आं? थ्होंदे देई ओड़दे। मंगो ते फिर उ'ऐ आई गेआ, पुत्तर ब्याहेआ ते गेआ, नोट बनाया ते गेआ। नेईं, दिंदे पुत्तर। हां, नोट असली होऐ मां, तां गै थ्होंदा ते नेईं तां गै थ्होंदा फ्ही। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, जमाना जेह्ड़ा बदला करदा और घर दे बिच पुत्तर स्हेई मैह्ने मां प्यो दा, जि'नें पाली परोसियै बड्डा कीता, हक्क पैह्ले मां प्यो दा गै होना चाहिदा। और नूहें बी एह् सोचना चाहिदा भई असें ते हून साल 2 साल दी गै हे, साढ़े कोल हक्क आया, पर पैह्ला ते कोह्दा हा? जि'नें पालेआ परोसेआ उं'दा गै होंदा। पले पलाए दा पुत्तर जिस मां प्यो ने उस औरत दा लड़ लाया, होर उसी ज्यादा हीखी नेईं रक्खनी चाहिदी पैसे दे उप्पर, पैसा मां प्यो दा बी होना चाहिदा। एह् संस्कृति दोस्तो सांझा होआ करदी ऐ इस ग्रां दी। हून ग्रां दी होर टोह् लैने आं, किश होर लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। मेरे देसै दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देसै दा शलैपा। दोस्तो, लैड़ी ग्रां दा शलैपा अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने और साढ़े कन्नै रामनगर ब्लाक दे चेयरमैन, बीडीसी चेयरमैन देसराज होर कन्नै खड़ोते दे न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते खास करियै ग्राएं दी खूबसूरती, ग्राएं दे शलैपे पर गल्ल कीती जा ते अज्ज सरकार बी बड़ी कोशश करा करदी ऐ ग्राईं लोकें दा जीवन दा उत्थान करने वास्तै। देसराज जी, थुआढ़ा स्वागत ऐ। पैह्ले नंबर ते अस एह् पुच्छना चाह्न्ने आं भई ग्राईं जीवन दे उप्पर अगर गल्ल कीती जा, अगर स्हेई मैह्ने डुग्गर दा शलैपा दिक्खना ते ग्राएं च गै लभदा, शैह्रें च ते चकाचौंध जिंदगी ऐ, पर ग्राईं जीवन जेह्ड़ा ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे ओ? रमीन जी, पैह्लें में थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद करना, थुआढ़े चैनल दा बी, कि तुस अज्ज पंचायत घगोड़ और ग्रां साढ़ा लैड़ी च आए न और साढ़े लोकें दी सूध बूध लैने आए न कि कि'यां जेह्ड़े साढ़े ग्रां दे लोक अपनी खेती बाड़ी कि'यां करदे न और कि'यां, केह् स्हाब कन्नै उं'दा रैह्न सैह्न ऐ। में थुआढ़ा बड़ा बड़ा धन्यवाद करना। और दिक्खेआ तुसें कि साढ़े ग्रां दे लोक अपनी मेह्नत मजदूरी कन्नै अपनी खेती बाड़ी करदे न और एह् प्हाड़ें दे बिच एह् लोक साढ़े रौंह्दे न। और दिक्खेआ तुसें कि अपनी देसी सब्जियां अपने घर दे बिच गै, अपनी जमीन दे बिच राही बाही करदे न और अपना गुजर बसर जेह्ड़ा इस्सै उप्पर गै, फसल उप्पर गै करदे न, इस्सै उप्पर गै अपना खर्चा जां अपने बच्चें दी पढ़ाई जेह्ड़ी करदे न। तुस दिक्खा करदे ओ कि ग्रां दे लोक इत्थां गै कुतै मजदूरी करने गी बाह्र बी जाना होऐ तां मजदूरी टाइम सिर, ओह् कम्म दे टाइम उप्पर बी नेईं पुज्जी सकदा ऐ। जी। ते में थुआढ़ा बी बड़ा बड़ा धन्यवाद ऐ कि साढ़े ग्रां दी लोकें दी गल्ल जेह्ड़ी सरकार तगर पजांदे ओ, उ'नेंगी ग्रां दे बारे च दसदे ओ कि ग्रां दे लोक कि'यां रैह्न सैह्न करदे न जां ग्रां दे लोक अपनी कि'यां खेती बाड़ी करदे न। में बड़ा बड़ा थुआढ़ा धन्यवाद करना। और साढ़े ग्रां दे लोकें गी अपनी गै देसी चीजां त्यार करदे न, चाहे ओह् मक्कें दी गल्ल करो, कनक दी गल्ल करो, सब्जियें दी गल्ल करो। इसलै जेह्ड़ा साढ़ा औने आह्ले टाइम पर कनक जेह्ड़ी लग्गनी ऐ और कनक दी अपनी जेह्ड़ी खेती बाड़ी करदे न। और सब तों ज्यादा इत्थै ग्रां दे बिच इसलै परेशानी जेह्ड़ी इ'नें लोकें गी औंदी ऐ कि जेह्ड़ी एह् बंदर दी बजह कन्नै लोकें अपनी फसल लाना बंद करी ओड़ी, लोक साढ़े बेरोजगार होई दे। बेरोजगार इस वजह कन्नै होआ कि फसल सारी तबाह करी ओड़दे बंदर। एह् लोक तो बड़ी मुश्कल कन्नै अपना गुजारा जेह्ड़ा हून एह् करा करदे न। में आखना कि एह् गल्ल तुस सरकार तगर पजाओ तां कि इं'दा कोई बंदोबस्त कीता जा कि इ'नें लोकें गी अपनी जेह्ड़ी खेती बाड़ी जेह्ड़े एह् लोक करी सकन, तां कि अपने बच्चें दा और अपना पालन पोशन जेह्ड़ा करी सकन। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि किसान जेह्ड़ा मेह्नत करदा, सवेरे कोला लेइयै शामीं तक ओह् खेतर दे बिच मिट्टी कन्नै मिट्टी होइयै ते अपनी जमीन दे बिच्चा ओह् सुन्ना जेह्ड़ा पैदा करदा, हरा सुन्ना। पर इ'नेंगी दिक्कत आवा करदी ऐ, ओह् वाइल्ड लाइफ दा जेह्ड़ा विभाग बने दा, उ'नें प्रयास करना चाहिदा कि जेह्ड़ा बंदर ऐ, खास करियै इं'दी फसलें गी, खेतरें च आइयै लग्गी दी मक्कें दी फसल ऐ, ओह्दे मक्कां तोड़ियै खराब करी ओड़दा, जां कोई सब्जी फल लांदे न तां ओह् खराब करी दिंदा, पर ओह्दी मेह्नत किसान दी जेह्ड़ी ऐ ओह् निष्फल होई जंदी ऐ। में आखङ विभाग बने दे न, उ'नें प्रयास करना चाहिदा कि वाइल्ड लाइफ आह्लें इत्थूं दा पकड़ियै ते कुतै दूर दराज जंगलें च उ'नें छड्डी आओ, जित्थै उं'दा कुदरती खान पीन, उं'दा फ्रूट जेह्ड़े न कुदरती, ओह् उत्थै मिलदे न। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता। लोकें दे मन टटोलना गै साढ़ा फर्ज ऐ, तां गै सच्चमुच्च जेह्ड़ा साढ़ा स्हेई मैह्ने, ओह् जेह्ड़े मेरे देशा दा शलैपा थुआढ़े तगर पुज्जी सकदा। ते हून लोक होर बथ्हेरा कम्म करा करदे न, किश नारां सैज्ज छट्टा दियां, कोई खेतीबाड़ी करा दा, ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, कुतै झुल्लन ठंडियां ब्हावां, शैह्रें बिच घुटन प्रदूशन दी, ग्राएं बज्जन लैह्रां। मेरे देशै दे शलैपे दी अज्ज दी कड़ी च दोस्तो इन्ना गै ही। एह् कड़ी थुआढ़े तगर पजाने दा असें प्रयास कीता अपने कैमरे दी अक्खी कन्नै। अगले अंक च दोस्तो कुसै होर ग्रां दी, कुसै होर नग्गर दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास ते उत्थूं दा शलैपा थुआढ़े तगर पजाने दा प्रण करदे होई अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन संजय कुमार ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख, ओ मेरे देस दा शलैपा, मेरी अक्खीं कन्नै दिक्ख।